त सरपंच पद में खड़े होए के का उद्देश्य हे? सबसे पहले मोर ये उद्देश्य है कि अपन गांव में सबसे ज्यादा विकास करे के। ठीक है, विकास मतलब यहाँ बहुत कम विकास होहे, और जो मनरेगा काम बर सब चीज के लिए थोड़ा से ध्यान दूँ। हाँ, हमारे गांव में थोड़ा मतलब मनरेगा वगैरह नहीं चले, सब बेरोजगार है युवा भाई मन ह। तो ओकर लिए कुछ करे के आगे बढ़ाए। Hello guys, welcome to my new vlog. ले फिर आ गए। अउ आज हे हमर गांव में चुनाव, अउ मैं जात हूँ वोट डाले बर। अउ वो मैडम अभी वोट डाल के आ गए हे, त एला जल्दी दे दिस एंट्री, अउ मोला लंबा लाइन लगे लागही। चल हनी घूम के आबो। मैं नहीं चाहूंगा, जाने के टाइम मेरे लिए एक पोहा लेकर आना। ठीक है। फिर हनी अउ मैं निकल गेन वोट डाले बर संगवारी हो। अउ हनी ह अपन कागज के हेलीकॉप्टर ला उड़ावत हे, लेकिन हेलीकॉप्टर ह पट पट गिर जात हे। अउ फिर से एक बार उड़ाइस हे, अउ ए दारी त कति कति डहन उड़ा गे। अब एती वोटर मन ह धीरे धीरे आवत हे संगवारी हो, अउ ठेला में बैठे आदमी मन ह मोला अलकरहा टाइप से देखत हे। अउ एती मोर दू झन संगवारी मन ह बैठे हे, त चुनाव के का माहौल हे, जाके पूछथन इकर मन कर ले। का कर रहे हे माहौल? मैं गाँव नहीं रहा हूँ, गौंटिया। काला बताऊँ। तो रहने दो फिर। ओकर बाद ए दे अपन जनपद सदस्य प्रत्याशी रामेश्वर चंद्राकर के बूथ लगे हे। अब एती सियान मन बैठ के मस्त पोहा दबात हे। अब एती गरम गरम मस्त पोहा भी बनत हे। फिर आगे में एती दू ठो अउ बूथ लगे हे अउ दू ठो पोस्टर भी लगे हे। अब एती युवा साथी मन बैठ के पोहा दबात हे। एकरो मन कर ले जाके कुछ पूछथन चुनाव माहौल के बारे में। कुल दू शब्द बोलवाहूँ तको। बोलूँ ना। हाँ, प्रत्याशी के बारे में कुछ बता ता। डाले के बाद आहूँ तो बताहूँ। अरे यार, पोहा ल खात हे सब। अब एती तीन झन टूरा मन ह कोंटा में खड़े होके का प्लान बनात हे। सरपंच प्रत्याशी हेम पुष्पा के प्रतिनिधित्व करत हो, त ओकर बारे में कुछ कहना चाहत हो, दो चार शब्द? हे, पोहा वोहा बांटत हन। चला, चाय बांटत हे, अउ हमरे पोहा ज्यादा चलथे। हाँ, हाँ, मतलब पूरा एक कढ़ाई सिरा गे का? हाँ। चार कढ़ाई सिरा गे। चार कढ़ाई पोहा सिराए के बाद हमन पहुंच गेन दूसरा बूथ में। अउ ए हरे जनपद सदस्य प्रत्याशी भीखाराम भैया के। यहू में दू चार झन मनखे मन पोहा खात हे। ओकर बाद हमर गांव के सरपंच पद के प्रत्याशी सरस्वती मुकेश बंजारे के बूथ में चलथन। अउ एकर कार्यकर्ता मन से जानथन कि चुनाव के का हालचाल हे। ठीक है। अब भैया मन ह का सरपंच प्रत्याशी जेकर प्रतिनिधित्व करत हो, का कहना चाहत हो ओकर सपोर्ट में? अब करत हन ओकर सपोर्ट में जी, ये व्यवस्था पानी रखे हन, हलवा जलवा। अच्छा। हाँ। बढ़िया हे त। हाँ। अब प्रत्याशी त एकर नहीं दिखत हे, नहीं तो हुल पूछते हैं कहीं कुछ। हाँ, हाँ। चलो, अब वोटिंग डहन जाथन गा। ओकर बाद ए दे हमर दूसरा सरपंच पद के प्रत्याशी हेम पुष्पा दीपक पटेल। त सरपंच पद में खड़े होए के का उद्देश्य हे? सबसे पहले मोर ये उद्देश्य है कि अपन गांव में सबसे ज्यादा विकास करे के। ये बड़ी अच्छी बात कही आप। ठीक है, विकास मतलब यहाँ बहुत कम विकास होहे, और जो मनरेगा काम बर सब चीज के लिए थोड़ा से ध्यान दूँ। हाँ, हमारे गांव में थोड़ा मतलब मनरेगा वगैरह नहीं चले, सब बेरोजगार है युवा भाई मन ह। तो ओकर लिए कुछ करे के आगे बढ़ाए। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। हमर सरपंच प्रत्याशी अभी अपील करिस हे वोट के, अउ आज चुनाव हे, वीडियो काली आही, जो भी होए, जीतना हारना वो अलग बात हरे। हाँ। लेकिन एक सोच अच्छा रहना चाहिए प्रत्याशी मन के, बाकी हार जीत ये सब तो लगेच रथे। ओकर बाद लड़का मन सन में चुनावी मुद्दा में बात करत करत वोट डाले बर जावत हों। फिर एती सियान मन के तको चौपाल लगे हे अउ भारी गंभीर चुनावी मुद्दा में बात चलत हे। अच्छा। जेला मैं आप मन ला सुना नहीं सकों। ओकर बाद मोला एक झन अउ पंच पद के प्रत्याशी मिल गे, ओकरो से थोड़ा बातचीत करथन। ए, हमर पिंटू भैया अपन वार्ड के पंच में खड़े हे, त पहली बार राजनीति में कदम रखत हो, हाँ। है नहीं? हाँ। का हे होत हे? मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है। फीलिंग का हे, उद्देश्य का हे सरपंच के ये पद में खड़े होए के? जय सुजीत जी, अपन वार्ड के थोड़ा विकास में जी। त अभी फिलहाल वार्ड के का स्थिति हे, 5 साल बाद का स्थिति में देखना चाहत हे? 5 साल बाद वही है कि सबो सुविधा मिलना चाहिए जो वार्ड में मिलना चाहिए। जैसे कि पानी है। पानी तो यार टंकी बने हुए हैं, दिखाए दिखाए। हाँ, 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 हाँ। लगा कनेक्शन डायरेक्ट। नहीं, घर तक पहुँचत हे कि नहीं? हाँ, अभी हवा भर जाथे। क्या बोला तूने? हवा बस जात हे, त 5 साल में ओमे पानी भी पहुँचना चाहिए, हाँ, हाँ, हाँ। सीमेंटीकरण भी होना चाहिए गली में, हाँ, हाँ। अपन वार्ड वाले। हाँ, हाँ। चिखला बिखला बर। अउ काम वाम जैसे कि आथे अगर वार्ड वाला हे, तो मैं सब ला, सब ऐसे तो नहीं होता है। सब ला मिलना चाहिए एक एक करके चांस, है नहीं? का विकास? जय श्री राम। पहला घांव वोटिंग हरे कि अउ दे डरे? हो गए, हो गए, दो बार हो गए। अरे, सियान हो गए गा। फिर मैं वोटिंग सेंटर के पास पहुंच गया संगवारी हो। अब एती लेडीज मन ह मोला वीडियो बनात करके देखत हे, सोचत होही कि हम मन ला कुछ आके पूछही कहिके, लेकिन अभी मोला वोट डाले बर लाइन में लगे लगही, त मैं पहली वो काम ला निपटा लेत हूँ। अब एती अंदर में वोटर मन के बहुत भीड़ लगे हे संगवारी हो, अउ पुलिस भाई ह तको भारी निगरानी में लगे हुए हे। अब धीरे धीरे मोरे डहन आवत हे, का पता मोला चमका देही दादा। एती हमर बीएलओ मैडम ह सब वोटर मन ला ओकर सीरियल नंबर खोज खोज के बतात हे। अब एकर देखई से त मोला डर लागत हे। मैडम ला डर्रा के मैं ह रंधनी खोली डहन भगा गेंव। अब एती का मस्त सेंट आवत हे, कोन जनी का साग रांधत हे ते। खाना बनत हे एती, वाह देख, मटर छीलत लइका मन हा। का सब्जी बनत हे? करेला अउ हे टमाटर चटनी। अउ का करते हो? ड्यूटी वाले मन बर स्पेशल हे का? हाँ, ओकरेच मन बर हे। हाँ। करेला, आलू। ओकर बाद में ह वोट दे बर लाइन में लग गेंव संगवारी हो। एती लाइन में लगे लगे बड़ देर हो गे संगवारी हो। अउ ये हरे मोर आईडी संगवारी हो। वोट डाले बर सबसे इम्पोर्टेंट चीज आईडी। दीपांशु, छोटे पुलिस। ले, ले, कुछ बोलते हैं। हमारे सरपंच, हमारे पंच। ऐसे चक चक ले ले। अच्छा, हमको सिखा रिया। थोड़ा देर के बाद मोरो नंबर लग गे संगवारी हो, ओकर बाद में हम वोट डाल के निकल गेंव बाहर। खाए वाला? हाँ, वो खाए वाला। के जगह ले खा हो? हाँ, तीन जगह ले खा। कौन है ये लोग? दो दो प्लेट। हाँ। अबे साले। मजा आ गे तोही मन ला। हाँ, मजा आइस। ये जगह के ज्यादा तेल है। कते मेर के ज्यादा तेल है। नहीं, जानन कैसे करके है। वोट डाले के बाद मोला एक झन अउ पंच पद के प्रत्याशी मिल गे, लोकेश कुमार सफा, जे ह अपन वार्ड में पंच पद बर खड़े हे। ये का कथे, चुनावी माहौल में पहला कदम रखे हे। हाँ, का फीलिंग हे अउ का उद्देश्य हे? ओ, हमार नवा तरिया हे ना, ओला पूरा गहरीकरण कराना हे, अउ मुरुम वाला ना, हाँ। रोड में बिछाना हे, पूरा रोड खराब हो गया। अच्छा। त अपील वपील बढ़िया करेस नहीं, हाँ। जनता मन से? हाँ, हाँ। सब बढ़िया हे? सब बढ़िया हे। अभी की स्थिति का हे वार्ड के तुहर? वार्ड में तो अभी सबके बराबर चलत हे। हाँ। नहीं, विकास की स्थिति पूछत हूँ। विकास बर तो अब जनता मन जानही। वो जनता मन नहीं गा, ते अधिक ये बने हस प्रत्याशी, ते पंच बने हस। का खराब हे तेला? नहीं, अभी का हे, कमी हे, तेला बता गा। ये फंस गया सीएम। अब ओकर बाद ना, 5 साल बाद ते ओला कैसे डेवलप करबे, तेला बता। तोर वार्ड के जैसे बोलो जुबां केसरी। गली गे हे एक ठन तोर वार्ड में, इसे सीमेंटीकरण करवा सकथस 5 साल में, है नहीं? पानी नहीं आत होही काकरो घर, पानी पहुंचा सकथस। गली सीमेंटीकरण करना हे। हाँ, हाँ, वही कहा था, मंच वंच हे तुहर पारा में। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। ओकर बाद हमर एक झन संगवारी भाई ह नवा गाड़ी ले हे, त ओकर पार्टी दे के अनुरोध करे बर चल देन। कहना चाहत हस महेंद्र? बहुत अच्छा लगा चलाए में। अउ फीलिंग का हे? आप जन हम आ जाइए। वो हवा नहीं है पाँच जन के लिए। त पार्टी वार्टी कब देथस एकर? ये कोई तरीका है भीख मांगने का? पार्टी वार्टी चलो ना, अभी पोहा खिला देता हूँ। नहीं, पोहा नहीं। पोहा खा खा के उब गए हैं। पोहा नहीं, महेंद्र के नया गाड़ी, ये हीरो के HF deluxe, power start, button दबा चालू कर वाला। ओकर बाद में ह घर आ गेंव संगवारी हो, अउ जो ए चुनाव में जीते हे वो प्रत्याशी मन ला गाड़ा गाड़ा बधाई, अउ जेमन हार गए तहु मन ला मोर डहन ले बेस्ट विशेज हे। अउ मोर ब्लॉग यहीं पे समाप्त। जीतेंगे सारे दावे, सारे वादे जीतेंगे, जीतेंगे दिल के ये मजबूत इरादे जीतेंगे, जीतेंगे हर मंजर को, हर मुश्किल को जीतेंगे, जीतेंगे सबकी नजरें, सबके दिल को जीतेंगे, साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ।